बोलणो करतानी हमार भीमराव राठोडेर एक फरमाईश तो नाईक साहेबेर भजन मा आपणे मुणा बोलन बताऊं छूं। करतानी प्यारे भाइयो, जना नाईक साहेब। वा, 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 वा। बाप जको वोरो फुलसिंग। नाईक। हो। हा, हा। याडी? हुनकी। हो, याडी हुनकी। वा, वा, वा। पुत्र जन्मावा ऐसा गोंडा। हा, त्याच्या तिन्ही लोकात झेंडा। नाईक साहेबेर जर कीर्ती जर दिटे, तो कोणा कोणा रे माई, कोणा कोणा रे माई। काई नाईक साहेबेर कीर्ती कोणा कोणा मा कोणा। कोणा। करतानी भजन काई कच, कोणा कोणा रे माई। आओ। कोणा कोणा माई कीर्ती मेलो रे नाईक। मामा दारू मला गे मार। कोणा कोणा माई कीर्ती मेलो रे नाईक। मामा दारू मला गे मार। ए गामे गामे माई कीर्ती मेलो रे नाईक। मामा दारू मला गे मार। कोणा कोणा माई कीर्ती मेलो रे नाईक। मामा दारू मला गे मार। कोणा कोणा माई कीर्ती मेलो रे नाईक। मामा दारू मला गे मार। घरे घरे माई कीर्ती मेलो रे नाईक। मामा दारू मला गे मार। जना फुलसिंग नायक आणि हुनी याडी। हा, हा। दोईर वाया करे रे बाद। बाद। ओ, बाल बच्चा छेनी, बाल बच्चा। छेनी। फुलसिंग नायक कर तळमळ। अन हुनकी याडी रे आंकी माई आसू गळ। बोल, बोल। दिवो लगाडे वाळो छेनी रे। नाईक, मामा दारू मला गे मार। कोणा कोणा माई कीर्ती मेलो रे नाईक। मामा दारू मला गे मार। फुलसिंग नायकेन हुनी मातान संतती छेनी। हा, हा, हा। बाल बच्चा छेनी। छेनी, छेनी। फुलसिंग नायक विचार किदो, अब काई करणो, अब काई? करे। फुलसिंग नायक वो टेमेरे उपरिया उमरी गडेर। हा, हा। जेतालाल बापूर वारी सुरू किदो, वारी सुरू। किदो। फुलसिंग नायक उमरी गडे नजारो। अन जेतालाल ना जाना धोकारो। बोल, बोल। मारे ऊपर दया तू तो कर रा। मामा दारू मला गे मार। ए कोणा माई कीर्ती मेलो रे नाईक। मामा दारू मला गे मार। वो टेमेरे उपरिया नाईक साहेब बेटी बेटा छेनी, वरो बाप फुलसिंग नायक। हा, हा। पेलो वारी कत? कत? गवलीती। वा, वा। माईन वाट। हा, उमरीन छ। उमरीन सुदो कन्नच आवच, कन्नच। आवच। उमरी गडेना जेतालाल बापूर वारी सुरू किदो, वारी सुरू। किदो। वारी करता करता। हा, हा। जेतालाल बापू। वा। केन पायो? फुलसिंग नायकेन। हावनी। फुलसिंग नायकेन। वा, वा। आशीर्वाद दे दिनो। दिनो, दिनो। आओ, हा, हा। आशीर्वाद हनू कोनी दिनो। काई? सपनेम जान, सपनेम। जाऊन। तोन दी लाल विये, तोन दी लाल। विये। पच नाईक साहेब, फुलसिंग नायक वारी कर। हा बा। पण वोर खेतारी मेतारी काई कोनी रे। हावनी, हावनी। नवाटी काढ मेलो गायरान। वा, वा, वा। अन वो साल हा, हा। आस वो नवाटीर माई फुलसिंग नायकेन तल्ली पाची। हा, हा। ओ, हा बरी। बेफाम तल्ली पाचगी। वा, वा, वा। पछ वो दाड़ फुलसिंग नायक काई किदो? काई? जतरी वोन तल्लीर भोता उपड़च। ओतरा। कांदे पर नाको, कांदे पर। नाको। भोता ओर कांदे पर नाकरो। वा, वा, वा। अन उमरी गडेन उतो ले जारो। बोल, बोल, बोल। काई जेतालाल रे वो बाबे गोरा। मामा दारू मला गे मार। वा भाई वा। कोणा कोणा माई कीर्ती मेलो रे नाईक। मामा दारू मला गे मार। कारण आज ही नाईक साहेबेर भजन बोलाय वाळो मन आपण परिसरेर माई हमार फुलसिंग। आओ, अशा प्रकारे ती भीमराव फुलसिंग राठोड ऊ करतानी ओरे सामती 51 रुपयार सप्रेम भेट दिनो। भेटीर बदल सेवालाल बापूरो आशीर्वाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात। वो टेमेरे उपरिया आपचा नाईक साहेबेन। काई? आओ, दी बेटा हुए, दे बेटा। पेलो बेटा ओरो जन्मेन आरो। अन बाबासाहेब नाम पडरो। बोल, बोल। याडी बापेन आनंद वेगो रे। राम नाम तारो मालके मारो। वाह भाई वाह। कोरा कोरा माया किरा दिया मेलो लढाए। नाम तारो मालके मारो। असे बेटा हुए वोन दी। वा, वा। अन वंदोर नाम सुरुवातीम काई रे? छाजू। राजू आणि छाजू। राजू आणि छाजू। छाजू। वा, वा। ए दी बेटा जलमे, दी बेटा। जलमे। पछ नाईक साहेब, प्यारे भाइयो, काई? शिक्षणे करता पणी याडी बाप। हा, हा। अहो, दये धोरण, मोळी विका। पण शाळा शिका। पण शाळा शिका। वा। शाळार माई ऊ ताकद छ। छ, छ, छ। अहो, हा, ऊ काम किदो को तो एकच याडी। हा, हा। हुनी माता। वा, वा। आणि फुलसिंग नायक। हा। बेटान आतरा गरिबीम बाबासाहेब आंबेडकर नारा र। र, र, र। शिका, हा, हा। संघटित व्हा। वा, वा। आणि संघर्ष करा। वा, वा। ओ टेमरे उपरे बहरहाल शिक्षण हा वाघिणीचा दूध आहे। हा, हा। जो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, राहणार नाही। अन झालो हजारो रे। वा, वा, बोल। हा नायक मारो झालो। बोला। अन वाट झालो रे। वा रे भाई रा। आऊ मारी गडवाट। बोला। नाईक साहेब शाळा शिको, पेलो वर्ग भोजलान, वा, वा। दुसरो वर्ग, हा, हा। अनशिंगान, वा, वा। तिसरो वर्ग पोरान, हा, हा। चौथो वर्ग असे प्रकारे ती उमरीन चारी जागेरी उपरे चार चौथी ताणी शाळा वेगी। हा बा। अब चौथीर शाळा खुटेरे बाद, बाद। अब बी जिल्हा परिषदेर शाळा जर वेतो कती तिसरी चौथी ताणी वेती ती। वेती, वेती, वेती। जो शिक्षण खुटगो। हा, हा। नाईक साहेबेरो बाप फुलसिंग नायक विचार किदो, अब काई करणो, अब काई? करेरो। पण विठोलीरो जो पटल्या वेतो। वा, वा, वा। विठोलीरो पटल्या वेतो। ऊ पटल्या वेतो, फुलसिंग नायकेन केलागो, नाईक, चिंता करू नका, काळजी करू नका, तुमच्या मुलाला आमच्या इठोलीला पाठवा, इठोलीला। पाठवा। नायकेन आधार दिनो, आधार। दिनो। नायकेन आधार माळो जा। वा, वा। विठोलीन झालो दारोदार। ए बोल, बोल, बोल। नायकेन आधार माळो। विठोलीन झालो दारोदार। नायकेन आधार माळो। विठोलीन झालो दारोदार। दारोदार रोवा हुनी याडिया। अरे भाई रे। काणी आया बेटा वेळ खोडिया। मने माने मा सोचे लागिया। विठोलीन झालो दारोदार। फुलसिंगेन आधार माळो। विठोलीन झालो दारोदार। ओते ती नाईक साहेबेन, हा, नानक्यासे बालकेन, पाचवी शिक्षण, सहावी, सातवी, आठवी, हा, हा। विटोलीर माई शिको। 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 हा, हा। ओते ती शाळा खुटगी, शाळा। खुटगी। अब काई करू, अब काई करू। पण फुलसिंग नायक, राहुल गणेश राठोड, वसंत नगर, ओरे सामती सुद्धा 50 रुपयार सप्रेम भेट, भेटीर बदल। कत गो नाईक साहेब पछे शिक्षण शिकेन? हा, हा। शिक्षण एवढी खुटगो वर कती बी छेनी यवतमाळ जिल्हेरे माई। छेनी, छेनी। अहो, अब काई करू, अब काई करू? पण फुलसिंग नायक हिमतेन हारो कोनी, हिमतेन हारो कोनी। अन चालो दारो रे। वा, वा, वा। आ नागपूर चालो। बोला। अन वाटा चालो रे। बोल, बोल। आ नायक मारो वाटा। बोला। ओते ती नाईक साहेब निकळो कत? नागपुरेन निकळो। वा, वा, वा। पण ओ टेमेरे उपरे ओर भेन काई की? काई? नाईक साहेबेर गदडी पकडी। वा, वा, वा। ये बी गदडी पकडच। हा, भेनेर घर गो तो। हा, भेनेर घर गो, बोलन जाऊ करा। हा, हा। हो। हा, भेनेर घर जाऊं करन गो। गो। भेन गदडी पकडी। गदडी पकडी। हा, ऊ की मारो वकील वीरणा करन की। मार वकील वीरणा की। हा, गदडी छडायो। छोडायो। जना वकील ही, जना जाई कलागो। वकील बननच होटो आयो, होटो। आई। ओन संकल्प कच, संकल्प। अन जातू, जातू रे। वा, वा, वा। आषाढा देखे लागो रे। ओ देवाली वा। अले वसंत का गाय बोला। ओ टेमेरे उपरिया। ओ कत? हा, हा। नागपुरेर माई, गो, गो। नील सिटी स्कूलेर माई जातानी, हा, हा। मॅट्रिक पास हुयो, मॅट्रिक पास। आज गव्हर्नमेंट सरकार, हा, हा। नाईक साहेब आता मॅट्रिक शिकतानी देशेरो 11.5 वर्ष मुख्यमंत्री हुयो करन। वा, वा, वा। आज नाईक साहेबेर वोत मोटो वो स्कूलेर माई पुतळा हुबो किदे छ, पुतळा हुबो किदे छ। अन वकील बणेर बाद नाईक साहेब वोतेती कत आरो छ? अमरावतीन, अमरावतीन। मारो नायक वकील बणो छ। अमरावती झालो धारो छ। नायक वकील बणो छ, अमरावती झालो धारो छ। नायक वकील बणो छ। अमरावती झालो धारो छ। मारो नायक वकील बणो छ, अमरावती झालो धारो छ। नाईक साहेबरो इतिहास फार काई मोटो छ। नाईक साहेब जना नागपुरेती वकील बणेरे बाद अमरावती आयो। आयो। पंजाबरावेरे हातेरे हेट। हा, हा। आओ, वकीली सुरुवात किदो, वकीलीरो काम सुरुवात किदो। वकीली करता, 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 हा, हा। लोकशाहीरे जमानेर माई। वा, वा, वा। पेलो नगरपालिकारो इलेक्शन तमार हा, हा। पुसदेन लागो छ, पुसदेन। लागो छ। ओर माई मेंबर बनन पार्टी आवगी। हा, हा। अन ओर माई पेलो नगराध्यक्ष हुयो, नगराध्यक्ष। हुयो। असो नाईक साहेब काम किदो करन आपण भजन बोले वोर। कोना कोना माई किरात या मेलो रे नाईक। बळीराम थावरा राठोड, हिरडगाव तांडावरी सामती, 20 रुपयार सप्रेम भेट। ओ टेमेरे उपरिया प्यारे भाइयो, नाईक साहेब पछ प्यारे भाइयो, बाவுलेती बाவுल आंगारे बणो। अन गोरमाटी सारू ऊतो रे केड़ो। बोल, बोल, बोल। ओरे कामेर पदा बेगाळी रे। वाह भाई वाह। नगर अध्यक्ष वेर बाद बंजारा समाजेरे सारू नाईक साहेब वा, वा, वा। पाऊल होटो कोनी मेलो। हा, हा। पाऊल आंगज वटातो, वटातो, वटातो। आंगज। अशे प्रकारेती महाराष्ट्र विधान भवनेरे माई हा, हा। जातानी पेलो पुसद मतदार संघेरे माईती आमदार वेन बेसगो, आमदार वेन। बेसगो। मंत्रिमंडळेर माई मिनिस्टर केतानी काम करेरे बाद हा, हा। अशे प्रकारेती नाईक साहेब एक दन मुख्यमंत्री बनगो, मुख्यमंत्री। बणगो। 71-72रो दुष्काळ पड़ो। हा, हा। 71-72रो हा, दुष्काळ पड़ो। दुष्काळ पड़ो, वो टेमरे उपरिया नाईक साहेब सोगन खादो। वा, वा। पुनारे सभारे माई। हा, हा। येत्या महाराष्ट्रामध्ये वा, वा। धनधान्याचा सुकाळ ना करील, हा, तो फाशी खाऊन मरील कला। फाशी खाऊन मरेल। वा, वा। जो नायक बोलो, जको तोलो। जको काम किदो। नाईक साहेब महाराष्ट्रेर माई जर दिटे तो का चार कृषी विद्यापीठ लायच। हावडी, हावडी। हो। हे गो। हा। आणि वजी एक बात जर दिटे, नाईक साहेब अत्रातीच नव्हे तो नाईक साहेब वजी काही किदो। काही? हो, अशे प्रकारची रोजगार हमी। वा, वा। आज जो रोजगार हमी चालूच नी, हावडी। ई नायकेर देणगी छ। छ, छ। पाणी आडवा, पाणी जिरवा। हा, नाईक साहेबेर देणगी। नाईक साहेबेर देणगी छ। वा, वा। चार कृषी विद्यापीठ जर खोदो विये तो नाईक साहेब। हा। ई पाणी आडवा, पाणी जिरवा हे ध्येय धोरण शेतकरी जर ओन का वरे करता हरित क्रांतीचे प्रणेता कच। त्यातले त्यात पच नाईक साहेब जना रोजगार हमी काढो, जनार पंतप्रधान इंदिरा गांधी वेती। वा। नाईक साहेबेन केला इंदिरा गांधी, वो टेमरे उपरिया नाईक साहेब। तुमची रोजगार हमी बंद करा. वा, वा, वा। नाईक साहेब विचार कीदो, रोजगार हमी जर बंद कर नाको, तो लोक कलाको भुकेती मर जाय। वा, वा। नाईक साहेब ओ इंदिरा गांधीन एक नारा दिनो। काई? मार रोजगारी हमी बंद करू छु, जना एंड्रेल बेंड्रेल काई कोनी र। कोनी र। उंदरेरो औषध र। रनी, रनी। नाईक साहेब इंदिरा गांधीन को, उंदर मारेरो औषध ये जनतान घाल द कलाको तू। वा, हा। अहो, मार रोजगार हमी बंद करू छु। वा, वा। अब कसेने नाईक साहेबेर ओर संबंध आचे वेते ते। नाईक साहेब महाराष्ट्रेर माई रोजगार हमी काढो। काढो, काढो। आपणो स्वाभिमान छ। हा, हा। महाराष्ट्र पुरता वो रोजगार हमी थामी कोनी, सारी इंडियार माई आज रोजगार हमी चालू छ। आंध्रार माई प्रभाती जावनी तो लोक तमेन लाभेनी उंदाळेर माई। वा, वा। कजारेचा हम दर्शक गटला समजान फर्यावाचा हजरी लगाय सारू। ऊ नाईक साहेबेर ध्येय धोरण छ। अतरातीच नव्हे तो नवी मुंबई जो बणी छ नवी मुंबई। हा। वो नवी मुंबईन बांधेरो काम जर विय तो नाईक साहेब। नाईक साहेबेर छ। वर्षा बंगला जे त आमदार आज मुख्यमंत्री निवास वच। ऊ निवासेरो महत्व बढायवाळो नाईक साहेब छ। वेळ कमी छ, करतानी म तमेन ओतरा डीपीएम जाण कोनी। अशा प्रकारे ती प्यारे भाईयो, वरे करता समाजेर माई जो थोर महात्मा वेगे, वंदोर आज प्यारे भाईयो कोटी कोटी नवाड, कोटी कोटी। नमो रे। शिरे अंग मारो नमस्कार। आखी दे देखा। भगतेन। लोहियारो पाणी आबा। दे, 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 रुद्रे पाणी दो रे। ओ लोहियारो पाणी आबा। दे, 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 रुद्रे पाणी दो रे। मालाबाई गोविंद आडे, फुलसिंग नगर टांडा, वरे समती सुद्धा 10 रुपयार सप्रेम भेट। अतरा बोलतानी ये ठिकाणी प्यारे कार्यक्रम आज तुळसाबाई हरसिंग चव्हाण एरो कार्यक्रम वेगो। और शेवटी आरती करेर छनी, आरती सारू आपण महाराज से डिग्री आवर। छ जत्रा महाराज संत लोक जे जे आयच डिग्री आव। आज आषाढी एकादशी छ, फार मतवेरो वरो भोग लागरो छ। अहो, एकच दाडो जर तेरवी सवार रेती दुवादशीन अन्नदान करेन तो काई कच दुधेम सकर सकरेमा घी बळ जायवाळो र। आत्रा महत्व मोटो रे। आज भी वर ओच परवेर माई वरो, आज पंढरपुरेर माई असेच कार्यक्रम वेरे छ। वरे करता सेवेताणी आरती करता आजो गणेश।